ई राजनीति है भाई। मतलब प सब में अनुबंध हो गईल, नेवलों के सपवा से संबंध हो गईल। तहरा हमरा के चढ़ा के करा दिहन सन लड़ाई, बाद में फोर्स भेज के करा दिहन सन धुलाई। हिंसा के शिकार हो गईला पर सबकर मुहवा बंद हो गईल, अब नेवलों के सपवा से संबंध हो गईल। तहरा हमरा लइका के धर्म के आग में झोंकता, हिंदू मुस्लिम कह के राजनीतिक रोटी सेकता। पहले धर्म गुरु लोग करे धर्म के रक्षा, आज तो एकनिए के आनंद हो गईल, आ नेवलों के सपवा से संबंध हो गईल। इहे कूटनीति से अंग्रेज गति कैलन सन, ओकनिए के नीति ई बारन अपनैले सन। ओकनी के लइका करे विदेश में पढ़ाई, आ हमनी के बारन सन झंडे में भुलाइल। इहे मानसा रहला हमनी के देनी सन पुराई, अब ओकनी के हौसला बुलंद हो गईल, आ नेवलों के सपवा से संबंध हो गईल। हमनी के आपन धार्मिक किताब न जाने कहिए से बाँचत तानी सन, तबो कनिए के इशारा पर नाचत तानी सन। इतिहास आउरी कानून के पन्ना फराता, आज़ादी के तारीख आ नारा दोसर कहाता। राष्ट्रीय नारा भी बंद हो गईल, अब नेवलों के सपवा से संबंध हो गईल। नमस्कार, सलाम अलैकुम। हम जियाउल हक बोलतनी। अगर ई रचना तनकियो सु निमन लागल होखे, एकरा के आगे बढ़ाई। धन्यवाद।